Audio Jungle. Audio Jungle. महाराज की। जगद्गुरु सद्गुरु संत सेवालाल महाराजेर जयंती निमित्तेती आज सब समाज बांधवेन मने माईती ये जयंती शुभेच्छा देऊ। कालेनच आता दिनभर कार्यक्रम छे आणि आज सुद्धा अतिशय उत्साहाती आपण प्रभाती 4 वाजेती रॅली माध्यमेती आता ठरवायचा आणि आपण सेवालाल महाराजेर भोग करतानी अरदास आणि विनंती आपण मन वाटत करेवाचा पाळणार कार्यक्रम आता छ। आणि ये प्रसंगे हमारो धर्मगुरु कबीरदास जी महाराज आता छ, सुनील महाराज आता छ, जितेंद्र महाराज आता छ, सन्मान्य विजय पाटील आता छ, आणि પછી जगदीश भाऊ, बाकी सब आता सगळे नाम लुकुनी सब समाजेर ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आता उपस्थित छ। आणि मोठे संख्याती आता मार वडीलधारी याडी भेन, तरुण मित्र, बाल मित्र, सब आपण अतिशय उत्साहाती आता जमावेचा, भळेचा, समाजेर एक छोटोसो कार्यकर्ता करन आज मन आता बलाताणी, फेटा बांधताणी, तमाती दी शब्द बोलन, तमारो दर्शन आणि आशीर्वाद मांगे सारू म आता उभो छू। हबल आता उल्लेख किदे की ये पावन भूमि विकास वी चाहो, ई जबाबदारी पूजनीय रामराव बापू जना मन देन ई केल लोको की हमार पोरा उमरीन देशेमच कोनी तो परदेशेर लोक हमार पोरा उमरीन आई चाहो। आणि जना ऊ मन बोलतानी मार हटे हात लेतानी वचन लिदो, जना जबाबदारी मार बढगी। ओर सोबत ऊ देशेर प्रधानमंत्री आता आई चाहो, नेहमी आई चाहो, हनु नेहमी केऊ कर। आज मन सुद्धा आनंद छ की आदरणीय कबीरदास महाराज, सुनील महाराज, जितेंद्र महाराज, बाबूसिंग महाराज, शेखर महाराज आणि हे सब यशवंत महाराज, हे सब महाराजेर पांडव आशीर्वादेती आज पोरादेवी आणि उमरीरो विकास करेर जबाबदारी थोडाफार म पूर्ण करेर प्रयत्न करू छू। हमारा आता उल्लेख किदे की सेवालाल महाराज केवो तो की मारे पालेरो खिळा मन रोक्यू, कदाचित सेवालाल महाराजेर पावन भूमी विकास करेर जबाबदारी कततरी लखन रिधी विये। संजय राठोड नामेरो एक कोई छोरा आवा छ। समाजेर आवा। ई मारो म भाग्य समजू छू। मन हनु वाटत की ई एक निमित्त छ। आणि आज बंजारा विरासत तम देखत रेछो। एके वडी आपण बंजारा समाजेर संस्कृती वतायेर प्रयत्न करेचा। दुसरे सामू हमारो श्रद्धा स्थान मुंड्यांगत छ। आपण सब जणा देख रेचा की पावन भूमि, की सेवालाल महाराजेरो स्मारक अब आयेवाळे 15 फेब्रुवारी जना एक सालेर बाद पूरो वे जाय, तो गोरूर तो छाती फुलत जाय, पण दुसरे समाज भी किये की आसो मंदिर हम देशेम कोनी देखे। अब जत वत राम मंदिरेर चर्चा वच, पण एकदा हमारो सेवालाल महाराजेर ई मंदिर पूर्ण वे जाय तो देशेम कोनी परदेशेर लोक हमार सेवालाल महाराज मंदिरेर दर्शन ले सर्व आया। ई म तमेन सभेती खातरीती पूछे। येर सोबत पायाभूत सुविधा अनेक वाता छ। आबा सुनील महाराजेन म को की जसो जगन्नाथपुरी रथ निकळछ, वो रथेर पीछे सारू लोक लाईन लगावछ। जगदीश सर, वसेच पद्धती पोहरादेवी सेवालाल महाराजेर रथ पीछे सारू लाखो लोक आता रही छा। अबेर बाद हम 5 दनेर जयंती उत्सव साजरा करेवाळ, वो सारू सरकार भरपूर तरतूद कर दिनी ती। पण तमने सबे मालूम छ की मध्ये अजित पवार दुर्घटना वे री ती, हम वो रद्द कर दिने कार्यक्रम। पण मुंड्यान जना अब 15 फेब्रुवारी आय, जना ओर पहिले 10 फेब्रुवारीती दररोज एक पोहरादेवी 2-3 लाख लोक रिय, असे पद्धतीने कार्यक्रम 5 दन करेवाळ। आणि ई सब करे नियोजन वेगो छ। म आज तमने सबेना सेवालाल महाराज जयंती निमित्तती शुभेच्छा देवाळ अतराच छूं की सेवालाल महाराज ई हमार स्वाभिमान छ। सेवालाल महाराज ई संत खरे अर्थेती, ओर बद्दल अब म बोलेपेक्षा अनेक लोक आपण बोलछ, पण मन अनु वाटत सर की सेवालाल महाराज आपणेन के मेलो तो काई की जाणजो, छानजो, पछच मानजो, असो अत्यंत वास्तववादी संदेश सेवालाल महाराज आपणेन दे मेलो तो। आणि आज संत सेवालाल महाराज जयंती निमित्तती तमने म शुभेच्छा देर म्हणा अतराच कूंछू की सेवालाल महाराजेर नामेम काई छ, सेवा शब्द छ। आणि सेवा ही अत्यंत प्रेरणादायी भावनापूर्वक शब्द छ। येर आदर करताणी तमारो ई संजय राठोड तमार आयुष्य जीवन जीव रेताणी, एक एक कणा रेताणी समाज बांधवेर सेवा करतो रिय, आज प्रतिज्ञा संजय राठोड देताणी शुभेच्छा देऊ। तमार आशीर्वाद म मागू छूं। आतेती तमार पगू पडन आशीर्वाद लेताणी म मार दी शब्द समाप्त करू छूं। जय सेवालाल।